समदिरक नावा जय सेवा। नेंडु मराट चैत महीना नेलेन तोहता, चैत महीना ता नेलेन तोहता, तेना दिवस काली कंकाली बय्यना दिवस इंजे वेडिल्क वेहतेर। अदेन साटी मराट वेडिल्क वेहता गोटितुने नन गिर इंतोनु समदिर नावा चिन्ना पेद्दा मावुर मेधावुरकुन मावुर डगुर समदिरकुन नना विनंती कीसेर मंतोन की वेडिल्क वेहता आवुस आसी सिंह रोजकने काल करवल इंजेर इंतेरु। बावे तगिरा सिंह रोजकने पेरसा पेन पोरोटे काल करवल इंतेरु। पूस महीना गिरा नेलेन तोहता सिंह रोजकने काल करवल इंतेरु। आने नेंड मराट नौखंड पृथ्वीतगने काली कंकाली पेरनकड़ा कोया पेनकु जन्म सीता। अदु वरा पुतूर पेन आंदु, वरा पुतूर निर्गुण निरंकार ते पुट्टा पेन आंदु। ताना चैत महीनाता अवना पूजा इंजेर वेडिल्क इत्तेरु। अदे नन वेहचेर मंतोन वेडिल्क इत्ता गोटितुनु। नना नौखंड पृथ्वीतुरु चैत महीनाता नेलेन तोहचिकुनु सिंह रोजकने काली कंकाली बय्यना पूजा मंदंता जमगावा। जमगावा रामजीगुड़ा तगा काली कंकाली बय्यन पोरोडे वायवाल 6 तारीखु महीना 4वा कुमराम भीम जिल्ला तगा जमगावा मंता दीक्षा भूमि तगा मावा काली कंकाली बय्यन पोरोडे 12ता 1 नेक 12, 1 नेक नेके ताना पूजा मंदंता। पूजा तगा माक पेरनकड़ा कोया पेनकु जन्म सीता ताना चैत्री महीनाता पूजत नेटी मराट पूजा कींतटु। ते अदु महांकाली आयो तान मराटु मार्चनके काली कंकाली बय्ये इत्तेर। तान बतल इत्तेरु काली कंकाली बय्ये आंद बती तान महांकाली इंतेर। महाकाली म्हणजे डगुर इनवल काली कंकाली बय्ये। अदे साटी ताना पूजा मंदंता आयतवार नेटी वायवाल 6 तारीखुनु वायवाल आयतवार नेटी 12 बजे आत पजा पूजा मंदंता। तानगा समदिर निमेट दादाल तम्मुर सेड सगा अटुम कुटुम आईक बाईक दादली समदिर वासी ताना पूजा तगा हाक येतनिर इंजेर नावा कोरिंगन मंता। बोनाई पोरोल मुटवकने काली कंकाली बय्यना कैक जोड़ी कीतेके चोकोट मंदंता इंजेर नावा जमगावत रोपो नावा पोरोल कुमरा भगवंतराव पाटला नांदुनु। अजुन साटी नौखंड पृथ्वीता गोटी वेहाना इत्तेके वेडिल्क वेहता गोटितुने मीर वातेके बै चोकोट आंता इंजेर नन कोये मंतोन। आईक बाईक दादलीर सेलाड़ तक्का आजी काकोक समदिरे दादलीर एमपीटीसी सरपंचकु कागुद करीतुर करीमकी उर्गी करीतुर उर्गी कटोड़ली पाटलाली देशमुखली एमपीटीसी समदिर वासिकुनिगे नौजवान तादाल तमुर सेड सगा समदिर वासिकुनिगे पूजतगा वानिर इंजेरे हजारों वानिर इंजेरे नना कोरिंजन कींतोन। इद यूट्यूब सूड़सिकुनु रोज नाटुन वरोर इंजेरे इनवकने समदिरे खुशी आंतोनु अनि पेनगिर खुशी आंता। काली कंकाली बय्यना, काली कंकाली बय्यना पोरोडे मिमेट वातेके मीकुनु काली कंकाली बय्ये आशीर्वाद सियरु। चंद्रपुरता बय्ये सियुं रोजकने चैत महीना नेलेन तोचे सियुं रोजकने आयतवार नेटी मनंता। अदेन साटी दया कीसी निमेट बारी हिंतोन इत्तेके काली कंकाली बय्ये हर नाटे मंता। बती तान काली कंकाली इंजेर सेलवटु, अव्वाल इंजेर इंतटु। अदेन साटी चैतना पुना कानाल वेरी बताई मरमी तुंगुर बताई तुंगुर। अदेन साटीने बय्ये वेडिल्क वेहता गोटितुने नन वेहचेर मंतोन। चैतना पुना कासिकुनु टाटा अंतेर बतंग गावसत कींतेरु, अद मा वेडिल्क नल वाता गोटितुनु बती बतल कींतेरु। इत्तेके तान वेहवाकने मुगरी पुंगकने तान जोकी कींदिरु। मुगरी पुंगक वाटना अवनगा, मुगरी पुंगक काली कंकाली बय्यना पूजा आंद, मुगरी पुंगकने कीवाल पूजा आंद। वरोना गुरुना बोटतगा पुटता बोटतगा, वरो तान बाबाल सेलोर निर्गुण निरंकारते पुटता बय्ये आंद। बोरा बावे पेनकुन बय्ये राजाना पेकिंग आंदु, बावे कुटुंबना पेकिंग आंदु, बावे पेन समाजना पुटतंगा ते राजारू पेकिंग आंदिर बती। इद आतलाय मा कोया धर्मता। मा कोया धर्मता पेनकु निर्गुण निरंकारते पुटतंग आंदु। ने, माक माया येत्ता पेनक आयो। पद्मालपुरी काको, कलिपुटको, यादराव तादो। पद्मालपुरी काको, कलिपुटको, यादराव तादो, जुगदराव बाबो। ओर बोर आंदु जुगदराव बाबो। इत्तेके साटी समदिरता दर्या तगा, ओर गुरु मतोर। ओना गुरु नगा नो तपेचारी कीनेके, ओना बोटा तगा, ओना बोटा तगा, नुंदाना चोर पोपटारता, मल्ला दोनदानो आता, मकेदाना आचोर आता, जाड़दाना आता, पुरका आचोर आता, इंजेर मा आई बाईकनगा पाटातगा मंता। अदे पुरका आचोर आता, ओरतगा पेड़ीना रूपम आता। असके निर्गुण निरंकार पुड़ते, अदेन पीटे परट पुड़ता तू। इदे बाताल जाति मावान। इनले सत्य माउर सोंगुर वांतेर बोरे करे मातुर। राजना कांडी, राजल वरो राजना कांडीकुन काल करांतर। बती मा कोय धर्मता राजना कांडी आयुर की। पांडी कुपार राजना कांडी आयुर की। जंगुबाई राजना पेडी आयो की। निर्गुण निरंकार ते कोसलता पुड़ता। निर्गुण निरंकार ते पांडी कुपार लिंगाल पुड़तोर। बोरे पुड़तोर वेहंतोर नीचोर। बोरते राजनोर कांडी इंजेर वेहंतोर, बोरते अवाल मंता इंजेर वेहंतोर, बोरते राजनोर कांडी इंजेर वेहंतोर। अवेकुन मरट पेन कींतट, ऊरते राजनोर कांडी रांदी। बती मावा कोया पेन पुड़ता राजन, ओन बाबू मंतोर। अवाल बाबू सेलवकिने बतल मंता पेने मनंता। ते अद्दे पेनदा रूपमने काली कंकाली बय्ये पुड़ता। अद्दे पेनदा रूपमने निरंगुन निर्गर्द जंगुबाई पुड़ता। तेन जंगुबाईन बावल सेलोर। निर्रूपमने पुड़ता। पांडी कुपार लिंगान बावल सेलोर। ते बाताल जाति मावा व्याट। मरट हिंदू आंदट, हिंदूता पेन बान पुटतंगोई। अव हिंदूता पेनकुन ते नेरो इंते इत्तेक मिमेट सोंगुन वाकिट बोरे केंचिकुनु। दग्गु मेधावुरकु ईन इंतो इंजेर, बती तेन अनंत कियाना, अनुभव कियाना। अनुभव कीसिकुन, मेधावुरकु उच्चिकुन, अनुभव ते केरल किलाबर। बातो मावा पुटता पेनक आंदो, एदुराई मड़ावी, फर्स्ट राजल, 350 राज कीतो, 350 इत्तेक सुरट। 350तुनु राज कीतोर, अतल राजली मंतर, सोने थाती, दड़ियाते तित्तु राजली आंदट, सोने तांग बेरे, सोने तांग कोतने ताकुस्ता राजली आंदट, अनि इनके बारी गति आता, सरी बुले माता। बदनाडे सोने के हैदराबाद सोने सरी बुले माते, बान बुले माता, आन धर्मतुन बुले माताटु, अदेन साटिन मा धर्मतुन बरकत सेले, कागुत करियाट, मंत्री लाउंड बतयान जाति बरकत सेले, बारी बरकत सेले इत्तेके, पांडी कुपार लिंगना, जंगुबाईना, काली कंकाली बय्यना, सरी मरुंगतात, अद सरी बद्दांदु। बोरे केंजले तैयार सेलु। तुमा करेमा केंजते केंजट केंजवे सोन, बती करेमा तो गोटी वेहंतोन, नावंग पियट इन्नोन, बती तान मेधावुर मेस कीमटु, अनुभव वाली मेस कीमटु, समाज दूसरो मंता मरट कींतट दूसरो। नि बारी चोकोट आयवड़ते। चोकोट आयवल सुड़ा नक्की। भगवंतराव पाटल बाई वेहंतोर इंते। ते मरट पेनदा रूपम इनके कलियोगनगा आदिवासी बेरे दूसरो समाजनुर इंतेर। आदिवासी इत्तेके पेन इंतेर। मा समाजनु बतल इंतेर। माइनल इंतेर। ते सरी तपतट की माक कानून ठावा सेले की, माक रीति विचार ठावा सेले की, बगा तपतटु, नेम नेकी बगा मंता गा पेन मंता इत्ते, नेम नेकी मागे मंता नी। इनले सोत्तेके बाईरा इंते, अरे कांडीरा तोड़ी सुड़ाट, कांडीरा, पेकिंग ना तोड़ी सुड़ाट, रीति विचार तोड़ी नावाई खरार इनमाट। दया कीसी नन कई जोड़ी किंतोन बोने रांगो नन। मंता, जातितुन चोकोट कीवाल मंता ते वाकिट। जातितुन खराब कीवाल ते वायक दाकिट, इद्दे गोष्टी लस्त ना। नन केवन बोने आयोन, पेनदा आंदु, पेनदगा बोरे के, वेडिल कीतेर की, मरमिनगा बेरे केसी दायना, पेनदगा बेरे केवक दायना, असके ओन पेन पाये मंता। अदे नावा केंची वाकिट ते मी कांडीर बेंडीरकुन चोकोट आयार, मीउर कांडीर बेंडीर नाउर आंदीर, मीउर कांडीर बेंडीर नाउर आंदीर, मीउनु महाराष्ट्रतल ते, किनवटनल ते, गडचिरोली जिल्लातल, चंद्रपुरतल, समदिरे, इगे वासिकुनु, जंगुबाईना, पांडी कुपार लिंगना जागतगा, वासिकुन, काली कंकाली बेयन पोरोडे, निमेट, इगे नारियल वोतेके चोकोट आकिटु, आंतिटु, अदे साटी नन दया कीसी, 9-10 बोटना मुंजास कीसिकुन, नना जय सेवा, इंतोन, समदिर नावा, जय सेवा।